पटना भाई अपना यही जाना है पटना रुको रुको भाई रुको साइड में रुको था रुको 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 हाथ में रुको जल्दीबाजी मत करो ओ जा उतर भाई उतरा रुको ना हो भाई उतरा उतर आ गए चलो अब चश्मा पहन लो आ चलो ना भाई टार खानी रास्ता बा चलो चलो तो गाड़ फाड़ जाई एकरा से बढ़िया साला वो नहीं ठीक बा एसी में बैठो रह कहां से कहां साला ये एसी छोड़ के हम देसी में नहीं आवे खाली अपना बुढ़वा के चलते खाली अपना वापसी के चलते हम खाली गांव में देहात में आवत रहते ना तो ला ना कोई गांव देहात में हम आती चलो अब तंगा एने ऊपरवा चढ़ के आ तंगा आराम कर के फोन उन के बतिया ली घर के समाचार का बा कहां ले पहुंचल ना पहुंचल चिंता में पड़ल होइलो चलो तंगा बतिया उतिया ले तनी तो फिर चलल जाई लइका भइल हमरे इतना ना बढ़िया पैसा कमाता टे देखा तो रही बुढ़ारी में जूता वो 4500 के है पैंट है जैकेट साफा जवान बना के रखता टे तू तनका देख ये तनका आराम कर ले तो बड़ी गर्दा बारे बाप रे पूरा गर्दा से हमरा चश्मा का पूरा पर्दा मैल हो गई रे साला हुआ रहत रहनी तो सेंट से पूरा देह गम कत रहल साला एकारी देहात में हम अइनी का साला बढ़िया नहीं रहत फोन करे तो वही वैसे तो ट्राई करे तनी फोन लागते नहीं खे ओकर कहां बा कहां ना फोन करे तो कहां बा ना बा वही वैसे तो लगावा तनी फोन नहीं खे लाग देखो फिर बिजी बतावता कहां बा रे दादा पैसा ले ले बटा बुझाता के गल तो नानू दहेजो पिटुआई बुझाता कोनो के उड़ार के ले आई का दू कमा के ले आइल बा पैसा कहनी बबू रे पैसा भेज तो तनका ऐसा भेज देले बाटे आ सब पैसा ले ले बा उन्हई बुझाता कोनो छौड़ी के ले आके पतोह बेनाई नाक कटवाई हमर बेरादरी में तो बुरारी लगावे तो फोन कहाँ बा ए लाग गइल फोन तो लाग गइल हम खावता कि नहीं खावा ए बुढ़वे को फोन आ गल का हाँ हेलो बाबू हाँ बाबू प्रणाम हाँ खुशी रह वही बेरा से कहाँ रह मोबाइल में वही बेरा से बाहर उखाड़ लो का है पूरा हम एने से लगावत रहनी हो तू ओने से लगावत रही तो बिजी ना बताई ए तू हमरा में करत लो हम तुम्हारा में करत रहनी हो रे साफा तोरा बोले के लूर ना भइल भेज देनी विदेश खेत बाड़ी बेच के तो एबरा खुनी बाप दादा चाचा पितिया सब भोर पर आ जाता अब घरे साले एबरा मार के तोहर गाड़ फाप देता नी देखा तोरा होई के बोलता टे बापे के झाटा बार सब कोइले बाटे खूने पे मूड खराब कर देलक तनका एगो सिगरेट पी लेबो तो से मूड तनका सही हो देखा तोरा सिगरेट पियावता फायदा तो बा बेटा के विदेश भेज के देखा तो रहा पायलट पियावता ये कौन हाथ के सिगरेट चाचा यहाँ बैठल बड़ा है बुढ़ तू का घोड़ा ऐसा दौड़ा तारी रे यहाँ बैठ के झाटू करता रहा तो बेटवा विदेश से आगल हमरे गाड़ी पे आल हम उतरल बाबू के तो वो आगल विदेश से तो तू का यहाँ बाहर नचता रहा का मार दे हम तोरा देखनी तो नहीं कह है सिगरेट पियता रहा तो देखी तुम्हारे गाड़ फाड़ दी सारा पैसा लुटावा तारा तू कमाइयो करा गाड़ फाड़ी या चाहे मूड फाड़ी तोर गाड़ काहे फाटता जो लंग से भाग जो मर दे खिसियात क्या बड़ा हम तो फर्ज तो निभा देनी अब आओ तो अपने तरह सर्विसिंग करता हूँ पियो नहीं बैठ के आवत तो आइए गलो दे बात तो सही है कहता कमा के भेज ले पैसा अगर देख ली तो मार के गाड़ फाड़ दी तन कैसे पी ले तो देखी तो बड़ा मारी कहाँ बाटे तो छावड़ा यही पर ना आयल कहाँ रह गल हो दादा पैसा ले ले टाल हाँ बाबू प्रणाम खुशी रह साफ तू बिगड़ गइल सबके आशीर्वाद दिल हाथ से तो तू तरह लाड़ से एकरे आशीर्वाद से दुनिया में आके देश विदेश घूमता रह ये बेरा तुम्हारा बाउर लागता बाबू तुम्हारा सब बतियाल आ बालू में मुतल बात एक ही बा बेग धर तनी संगतिया से मिल के आओ तनी देख दे देली आ पैसुआ कहाँ बा बाप के झाट हुआ कहाँ से लड़का हारल था कर आयल विदेश से तो खाए पिए के पूछे के चाहिए तो कहाँ बा पैसुआ पहले पूछता रह का करबे रे बउओ पैसे पे तो पूरा संसार बा
पैसे पास तो हम तोरा के पूछा था नहीं तो लाने पूछी तोरा के से बेटा हुआ कि का हुआ। जा बाबू हम समझ गए अब तोरा के बैगो में तार खर्चा वर्चा धो दल बनी हम आ गए संगतिया सब मिल के। रे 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 रुक ना तो जाइए नहा धोवा के खा पी ले तो जाइए। ए लार पर कइले बड़ा संगतिया से मिल के आओ तनी 3 बरस पाइल बन घर तो संगतिया से ना भेंट करी। तो मर्दे काल तो चाय पी लिया आज कौना के बहाना बनावल जा समझ नहीं क्या ए देख ना मुटका आ गेलौ ए हो रे विदेश चलूगा। ए रुक आ गई नी ए तोरी साला सब है ना बड़ा सब ओइ पे तो नी कहां खोज लेनी पहले जो कुर्सी लेके आ ए सारे कुर्सी तो नी के विदेश जाइल बन तो इज्जत ना करत यार कुर्सी तो कम से कम लिया के रखे चाहिए हमरा बेटा ओतना फुर्सत कहां बा बैठो इज्जत घर जाएगा बैठो पौना वाला तो अपना कुर्सी लिया के हमने लिया के दल जाला भैया के पौना आई रे बोल विदेश से का आइले समझ ले पौने बाड़े देहाती पीबे बिलायती बोल मंगाओ सा ना देतनी पैसा ओ चाय दिया हो 6 गो। A few moments later. चाय आ गेल बाबू चाय तो आइए गेल चाय तो बड़ी मस्त बा रे मजा आ गेल मोटका चाय मस्त नहीं के पैसा मस्त बा देश विदेश से आ जाता है बढ़िया चाय पियाओ तनी नाम लबा सब चल जाम तो ठीक बा ठीक है बा तो नहीं खाई थोड़े लोकल पिए नहीं स्पेशल मंगैले बानी। हां विदेशी बबुआ बड़ा तो स्पेशल ने पिया पढ़ाई लिखाई नहीं बा ना पढ़ाई आज बंद बा स्कूल ओही से तो बैठल बानी सन चौक चौराहा पर आज हम पिया तनी बियान हेकर बारी रही एबे न बियान हां बिया रे व्यायाम कहत रे कि व्यायाम कहत रे ये व्यायाम कहल हमको नहीं व्यायाम कहत रे अच्छा फिर तू कब पिए हम बेहन व्यायाम ए साला मोड़ दे खाली चाय पर रख देबे चल साला देहाती मुर्गा खोज के लियावल जाओ अब बनाओ जो शाम के पार्टी करल जाओ क्या कहत रे बोल चल एटीएम पास में बोला बा कोई एटीएम घुसा है आ पैसा निकाल के तू जितना खइबो उतना किया है कितना खइबो सो गांव में हुरूर के किया है। ए मुर्गा हम मुर्गी न खानी हम खसी खानी। अच्छा बाबा तू खोसी खइबो जातो ना चल से गवा खाता बड़का बड़ा बोकवा ओकरा आड़ी खइयो ओ साला जदी मन है तो देखिए हमरा वो चली ठीक बात चल जाओ हां चलो मुटका में हाथ मिला ले सा ठीक बात अब शाम के भेंट करो एन बियान मिल जाई। हां ठीक बा चलो ए सुन ना सुन हेले साला विदेश से कमा के आलो पैसा ले आलो मोटा शाम के बोला कि यार कोई जुआ तो चल जा हम की सेटिंग कर ले चल देखा था नहीं छामड़ा वही बेरा गए फिर ले ना आए कहाँ चल गए हो दादा ज्यादा आयल बा कमा के संगरिया संगे सब खाते बाते कार्रवाई से तो छोड़ी सा ना। अच्छा देखो तनी बैठ के पेड़ा कब ले आवेला हमरो भूख लागल ही बैठे बाबू ए बाबू ए कहां बड़ा हो आ गइल बाबू का लाड़ चिल्लाइल बड़ा कहाँ लो इतना देर से भूखे गाड़ फाटल बा आ चल गइल सब संगतिया सन से भेंट करे छावड़ा से भेंट कइलियो कि छौड़ी से विदेश से आइला तो खाए पिए के चाहिए नहाए धोए के चाहिए तो चल गइल लड़ झुलुक में घूमे कथी कहत रहा बोलो अब बाबू के लाड़ लगो बाहर कमाई जा घरों कमाई जा आइल बस तक आदमी घूमी फिरी ना संगतिया से भेंट कर क्या करी देखो कहां देलो दे हमार बेग हमरा में पैसा वैसा निकाले का काम बा तो खिसियात का लाड़ बा चलो बेग होते धैले बानी खा लो तब ओकरा बाद बेग में से जथी निकालोगे तथी निकाली निकाल के जहाँ मन कही आ जाइए ए तेरे कहो ना तो बेग तो और बुझाता हम खा जाता है चलो फ्रेश हो लो तो केनौ जाइए हाँ चल खा ले चल जहाँ जाएगा बता हाँ जाइए अब ए कथी खेलबे सा झूठ पत्ती की फलास ए मोगो इंजन की झूठ फली खेलम सन खलास बैठ लक्ष्मी राम 2 3 4 4 4 ए रुक बोट भर कितना 50 की छय 50 ना 100 ठीक बा हमर ब्लाइंड 200 हमरा चाल 400 ऐसे नहीं के फरल हम पैक बानी बोल तो अपन चाल बोल चल हमरा साइड से लेना देखा तू अपन तास देखा तो बैक साला हम पैक बनी
अरे साला खाए के बेरा हमार पैसा खा ले तारसन आ तासो खेले के बेरा हमरा कहतो ने कसन अरे बड़ दोगला बार से तो नहीं यार ना कहे के चाहिए हमरा के अरे तो मोटका है इधर है वो दे अरे साला इने काय उतरे मन इने चले अकेले बैठ के खेले तारलन हमरा के ना कहे के चाहिए हैं ये रूप हमरा बहुत दिन भइल बा खेल मोटका बोर्ड पर बोर्ड घर में बोर्ड भरल है 100 रुपया ठीक बजो पर डॉलर ये बड़ी हेवी पैसा बारे हो बा $5 बा $5 ठीक बा हमारा ब्लाइंड 100 रुपया हमारा चाल 200 रुपया और 150 हमरा ब्लाइंड 300 हमरा के देख लेबा त ना त पैसा नहीं के रह जाए में नहीं हमार चाल 600 और साइड से देखा बैग हमारा पैक ओह नो तू अपन बोला हो चाल ला हम पैक बानी हमर 1200 साइड से दिखाओ पैक हमार 2400 हमारा 4800 हमार 9600 शुक्र हमार गुलाम हमारा रानी हमारा जुडो हमारा आजा जीत गई माले वाला का माल मिलेला $8 खाने के परी को डॉलर तक कमाल कर देलक अब तो 5000 के खेले के बाद ठीक बात खेला ना बिना खेलले हमनी ना टेंशन हमनी के मर्दाना है 36 आइल बा 5000 धराई नाम देखा ना ओ साला का माने रे भाई देखना नहीं हमरा का बोल हल्ला कर ले बरदई हल्ला का हो गया क्या हल्ला कर छोड़ ना जो खेलो देख लो क्या हो गई हमार 500 हमारा 1000 हमार 2000 हमारा 5000 हमार 50000 हमारा 1.5 लाख के आईफोन तेरह से कम के बा हमार 400 में परस एटीएम 10 लाख के मोबाइल यो 20 लाख के वो एटीएम है 20 लाख एटीएम है ये क्या सब चाहिए पर्स है ये टोपी ये चश्मा सब कुछ है तू उतना रहा तो उससे के कम बा पता नहीं तो हमारा ये निकाल दे ना इधर बैठ सो करसन जल्दी लेट हो गइल पार्टी ओटी करे के बाद देख 3 साल के कमाई से सूद ले गेल से मिल के हमरा के हरा देलो तो नहीं जामो नहीं का पहने के वो पैंट नहीं के सब निकाल रहा ये लगा तो खेला ना कर चाचा तो खूब आराम से सुतल अगर काहे मालूम बा कि ना बा ओ चाचा हो मगर तोर मालूम नहीं का हो काथी रे तोर बेटवा उघारे रोते आवता का भेला हो रोता हां रोते आवत उघारे बन के देखो ना जाके केने रोता हन बारवा हम बाबू खेले ना जाए के समझ जाए फिर मना कर साला ये सब टोल 10 पैसा तो दे पैसे यार खा दिए मार के घर जावन तो अब हम क्या जाए कि ना जाए आगे नहीं से बाहर भाग फिर बाहर देखा ना हो दे बुझा तो कोने बड़के कांड कइले बा उघारे पिछवाला नुका कर रोता हो दे अरे हे ई काहे लंग से उघारे घूमत है यही बेरा कोनी रे दादा जा तो बतिया तो का भेल बा आई दादा की होले रे दादा कपड़ो निकाल तो कहीं जाए कपड़ा मांगे का भलो रे काहे रे बता लाल भइले पैसा सब ठग लेला त साला के बेटा होने कामा ठग लेला सा साला सब ताश खेला के पैसा जीत लेला सन 1 रुपया हमरा लगे नहीं के ठीक कहत ला तोर बात ना माननी ओकर सजाए हमरा मिल गई पैसा जीत लेला सन कामा रे कब सब हारा गइली एको को नहीं खे एको नहीं खे सब तो हार गनी अब माफ कर दिए बाबू अब आगे गलती अब से ना हुई साला सन के फेर में अब से हम ना पड़े ओ बेरा कहनिया त ना मन लहा साला
अब तू का कर, अब माफिया चाहे लावड़ा चाहे जूझी, बेग उठा अब फेन जो भी दे, पैसा हरा गली तो अब समझ ले कि तू हरा गइल। अब तू ना रहबे, हम तोरा के घर में ना रखो, ना रखे हम तोरा के घर। चल घर चलो, बेग उठा लेके चल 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 चलो ना तो साले एबरा मार के मुआ। साला भल मंदिर में राजा मन पर घर में मुतौ ना जा। हाँ साले तू समझ तो तुम्हारे के हम मनावे आए, हम मनावे ना आए। पैसा रोला तो तू बेटा रह, पैसा और आगल बेटा और आगल। जा साले अब जहाँ जाएगा बता, हमारा घर में आ गए तो साले गोड़ तूर दे। सुनै सुनै जो साला। अब हम घर को ना रही ना घाट के रहनी, अब चल मंदिर के दुआरी पर अब रात बितावे के होई भी जा सके।